चले गुचा और ओन्टा वीडियो नू होरमर गही स्वागत रई। इसन एन और ओन गुसन बरचका रअदन और इसन भी नम्है साहेबस दिम इसन बचतदस ख़द्दारिन। तो आ साहेबसिन फिर से एक बार भेंट नन्तअदन चिदन निमन। जोहार रओ। जोहार, जय धर्मे। तो नीम एरा ओंगा कदर की ई सरस नम्है दू दू गुसन बचतदस, है कि मला? धुमकुड़िया जैसन। जैसे कि एक बार और ओन्टा वीडियो नू एदचका रहचकन और इसन भी इसन ख़द्दारिन बचतदस। तो एक बार फिर से निंग्है परिचय चिचिया। एंग्है नामे हिके विनोद उराँव और एंग्है पद्दा चेडरा, गढ़वाटांड़। गढ़वाटांड़। तो ई सरस गही एक बार और बढ़िया से तेंगोन चिओन का ई सरस नम्है ख़द्दारिन जैसे दिन के ओन्टा सरकारी स्कूल कादय, असन बचतदस और शाम के जब छुट्टी मनी उसके बाद बरअर की इस्ता ख़द्दारिन भी बचतदस और इस्ता ख़द्दारिन भी इबड़न बचतदस और ओन्टा वीडियो एदचका रहचकन अइय्या भी ख़द्दारिन बचतदस। तो इबड़ा ख़द्दर करे भी मेनोर इबड़र गही एड़पा एसकन एसकन रई और सरस करे तो मेंजकर। चले, ओन्टा ओन्टा मइय्याँ, जय। जय, और इदन धरा, माइक हकी ईद, और बाय, एन्ने, बाय। एन्देर नामे रई? कृति उराँव। एन्देर नामे? कृति उराँव। हाँ, आ देख ची। एन्देर नामे रई मइय्याँ? आरोही कुमारी। एन्दरा? आरोही। हाँ, ठीक रई। ई मइय्याँ चिआ? हाँ, इधर, इधर। उठो, उठो, खड़ा हो। खड़ा हो ना रे। सृष्टि उराँव। बोलो, सृष्टि उराँव। ले, बोले। चलो, ठीक रई। हाँ, नील, नील बाय। एन्देर नामे रई मइय्याँ? स्वाति उराँव। और पद्दा, पद्दा तेंगा? मया बगी। मया बगीचा। चल, ठीक है। आ देख चिआ। रेशमी कुमारी। और पद्दा के नामे? तृप्ति। और कै क्लास नू पढ़दी? 1। 1 क्लास नू। अच्छा, से। ई तो बड़ी तेज रहा बस। एन्देर नामे बाबू? एंग्है नाम विवेक उराँव। हाँ? हाँ। और पद्दा? पद्दा टोटी। हाँ, और हनी कै क्लास नू बचदय? पहला नू। पहला नू, ठीक रई। आस गे चिआ, आद तो माफ, आद बेचक मस्त रई। चले, आद अत्रा चिआ, ख़ोख़ा तरा दीदी करके चिआ। मोनिका। ई जाय? एन्देर नाम रई? मोनिका कुमारी। और कै क्लास में पढ़दी? 7 क्लास में। 7 क्लास में। और पद्दा? टोटी। चले, ठीक है। और निंग्है नामे? नेहा उराँव। हाँ। और एंग्है पद्दा रई टोटी हेंसला। हाँ। और एन कक्षा 8 नू पढ़दन। ठीक रई। एन्देर नामे रई? संध्या कुमारी। और क्लास? क्लास 8। 8 नू। ठीक रई। कोहाँ परदा के एन्दरा बनोय? तेंगे? कोहाँ परदा के एन्दरा बनोय? एन अक्कुन मा सोचकदन। चाँड़े सोचना ले होनर, अगले बार में सोचना ले होनर, है मैं? चले ने। निंग्है एन्देर नामे? बबीता कुमारी। और कै क्लास में बचदी? 6 क्लास। और पद्दा? टोटी। चले, ठीक रई। मइय्याँ के? निंग्है एन्देर नामे मइय्याँ? अर्चन कुमारी। एन्देर नामे? अर्चन कुमारी। चले, पद्दा नामे? टोटी। कै क्लास में बचदी? 3 क्लास। 3 क्लास में, बहुत बढ़िया। निंग्है एन्देर नामे रई? अनीसा उराँव। और कै क्लास में बचदी? 5 क्लास। 5 क्लास नू? हाँ। चले, कोहाँ परदा के एन्दरा बनोय? तेंगे? होरमर गे सोचना ले होनर रई। तो निमक पढ़ना की कोई तब मतलब ही मल्ला तब तो। अपना टारगेट ओन्टा नन्ना रई, फिक्स नन्ना रई, मैं कोहाँ परदा के एन्दरा बनोय अदी। चले, आब अदी गे चिआ। होरमर गे अगले बार फिर बार ओन एन मेना। हाँ, एन्देर नामे रई? एंग्है नामे सुनिया उराँव। हाँ, पद्दा? पद्दा टोटी। कक्षा 6 नू पढ़दन। चले, बहुत बढ़िया। डॉक्टर। चले, डॉक्टर, बहुत बढ़िया। जय धर्मेस। जय धर्म। तो जय धर्मेस रओ, और इबड़र अक्कुन ख़द्दर नमन डंडी मेन्ता बेद्दर कन्नर, तो नाम अक्कु गुचा डंडी ननोत, तो नम्है साहेब गर भी डंडी पाड़ो, तो नाम गुचा ओरे नन्दत, जय धर्मेस डंडी ओरे नना। जय धर्मेस। ओरे नना। जय धर्मेस। हरे जम्बू पांजा, हरे जम्बू पांजा, जम्बू पांजा मोख़ा रोमांजा। जम्बू पांजा मोख़ा रोमांजा। नारे रे जम्बू पांजा, हरे जम्बू पांजा, जम्बू पांजा मोख़ा रोमांजा। जम्बू पांजा मोख़ा रोमांजा। बला रे जम्बू डड़ा नेसेरा लोहरदगा टुटुरा। है मोर दरची चलन मांजा, ओ है मोर दरची चलन मांजा। बला रे हरे जम्बू पांजा, हरे जम्बू पांजा, जम्बू पांजा मोख़ा रोमांजा रे, जम्बू पांजा मोख़ा रोमांजा। जय धर्मेस। और डंडी? नीम पाड़े नहीं है तल्ले। दीदी, ये आपको पाड़े मइय्याँ? गाना पाड़े? हैं? पाड़ा बना से। पाड़े, अपन से पाड़े, गाना पाड़े। जय धर्म। झिमिर झिटा चेंप पुया लागी, सामा दोनी दरगे चांदी, सामा दोनी दरगे चांदी। बला रे झिमिर झिटा चेंप पुया लागी, सामा दोनी दरगे चांदी, ओ सामा दोनी दरगे चांदी। बला रे समधिस गही जोड़ा भरी कुला, सामा दोनी दरगे चांदी, ओ सामा दोनी दरगे चांदी। बला रे समधिस गही जोड़ा भरी कुला, सामा दोनी दरगे चांदी, हो सामा दोनी दरगे चांदी। बला रे झिमिर झिटा चेंप पुया लागी, सामा दोनी दरगे चांदी, हो सामा दोनी दरगे चांदी। तो जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। आन पाड़ आयो बबर राही चुरिया जाया जी, राही चुरिया जाया जी। आन पाड़ आयो बबर राही चुरिया जाया जी, राही चुरिया जाया जी। भैया रे आनु या, चला टोंकान सेवा नंजा, बहिन गो आनु या, धरम कुड़ियान पूजा नंजा। आन पाड़ आयो बबर राही चुरिया जाया जी, राही चुरिया जाया जी। भैया रे आनु या, चला टोंकान सेवा नंजा, बहिन रे धरम कुड़ियन पूजा नंजर। अरे पढ़ाई लिखर भैया होशियार रअदर, होशियार रअदर नीम। ई पढ़दर लिखदर भैया होशियार रअदर, होशियार रअदर नीम। ई भैया रे आनुया नीम चाला टोंकन सेवा मला नंदर। बहिन गो आनु नीम धरम कुड़ियन पूजा मला नंदर। जय धर्मेस। होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस।